presented by Samaria Music. होटल मोकी मोरा तो सर भातारे हो कैसे के जोड़ी कोने के संग तारे हो DJ मिट्ठू मिक्स बाय चाहत रिकॉर्डिंग स्टूडियो सहारनपुर में ढुका बजा राजा पटसोनी कैसे के जोड़ी कोने के संग तारे हो कैसे के जोड़ी कोने के संग तारे हो कैसे के जोड़ी कनेक्शन के तार हो कैसे के जोड़ी कनेक्शन के तार हो खोजेले मोगी मोरा दोसर भातार हो खोजेले मोगी मोरा दोसर भातार हो कैसे के जोड़ी कनेक्शन के तार हो कैसे के जोड़ी कनेक्शन के तार हो कैसे के जोड़ी कनेक्शन के तार हो भइल जवानी ओकर मीना बाजार हो भइल जवानी ओकर मीना बाजार हो कैसे के जोड़ी कनेक्शन के तार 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 हो DJ मिट्ठू रिकॉर्डिंग बाय चाहत रिकॉर्डिंग स्टूडियो सहारनपुर में ढुका बाजार राजा पटसोनी खोजेले मोगी मोरा देहिया के नोट बोट कोई दिल है दिया ढीला को दिल सर बिसिंग लगा के चकीला देहिया के नोट बोट कोई दिल है दिया ढीला को दिल सर बिसिंग लगा के चकीला नैहर में रखले बिया चर गोया रे हो नैहर में रखले बिया चर गोया रे हो कैसे के जोड़ी कनेक्शन के तार हो कैसे के जोड़ी कनेक्शन के तार हो कैसे हम जोड़ी कनेक्शन के तार हो कैसे के जोड़ी कनेक्शन के तार हो DJ मिट्ठू मिक्स बाय चाहत रिकॉर्डिंग स्टूडियो सहारनपुर में ढुका बजा राजा पटसोनी खोजेले मोगी मोरा तो सर भातारे हो राइटर राजा किशोर बहका दिहले बामन पवन राजा विशाल चढ़ेला हमर धान राइटर राजा किशोर बहका दिहले बामन पवन राजा विशाल चढ़ेला हमर धान धैले उपेंद्र आदत हरबार हो धैले उपेंद्र आदत हरबार हो कैसे के जोड़ी कनेक्शन के तार हो कैसे हम जोड़ी कनेक्शन के तार हो कैसे हम जोड़ी कनेक्शन के तार हो